कैसे आई बाबा रहुआ दुआरिया नगरिया में आइल महामारी बा। कैसे आई बाबा रहुआ दुआरिया नगरिया में आइल महामारी बा। दुखवा बड़ी भारी बा होई दुखवा बड़ी भारी बा। कैसे आई बाबा रहुआ दुआरिया नगरिया में आइल महामारी बा। कैसे आई बाबा रहुआ दुआरिया नगरिया में आइल महामारी बा। एक रुपया पैसा ना अब पास हो भूखे प्यासे लगे छूट जाए सांस हो। ए बाबा कुछ उपाय करी समझ में नहीं आवत का करी। एक रुपया पैसा ना अब पास हो भूखे प्यासे लगे छूट जाए सांस हो। कैसे आई बाबा रहुआ दुआरिया नगरिया में आइल महामारी बा। कैसे आई बाबा रहुआ दुआरिया नगरिया में आइल महामारी बा। Mixed by Rangila Recording Studio, Neerganj। रउहे प्रयास बाबा पूरा देश के सुनली नयराजी रंजन मुकेश के। बाबा रउहे पर आज पूरा दुनिया के बा। रउहे प्रयास बाबा पूरा देश के सुनली नयराजी रंजन मुकेश के। रोहत दुनिया सारी बाहो दुखवा बड़ी भारी बा। कैसे आई बाबा रहुआ दुआरी